ए वो डाकिन, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा, तोर आलू साग म खाए में का तकलीफ होत हे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे का भैया, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे रे करिया, काका घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे। ये नकटी बहू आहे तब ले मैं काम के मारे कोइला हो गे हूँ। रोज के बहरई बटरई में कनिहा पिरा गे बहिनी। ये नकटी बहू हा चप्पल ला घसरत आथे डोकरी बहारही कहिके। अई, अतका जाड़ घर के काम बुता ला मैं अकेल्लाच करत रहेंव। जब ले ये नकटी बहू आहे तब ले मोर काम हा बाढ़ गे हे। एक कन सुरता नी दे ये नकटी बहू हा। का होगे बड़का दाई, कोन ला बिहनिया बिहनिया ले खिसवावत हस? अई, तोर आँखी नी दिखत हे रे रोगहा पकलू, बिहनिया बिहनिया बहारत ले 2 बज गे हे, निहरे निहरे मोर जम्मो कनिहा टूट गे हे। तेहा का गांव भर के अंगना ला बहारे ठेका ले हस का वो? ते में 2 बज गे बहराय नी हे। रोगहा पकलू, तोर डौकी हा त लाहो ले आथे। जैसे बहार के जाथों तहन चप्पल ला पहिन के आथे अउ धुर्रा झर्रावत जाथे। तहूँ हा ना बड़का दाई, रेंगे के जगह में रेंगही नहीं वो, एरोप्लेन में उड़ियावत थोड़ी ना आही। हाँ, मोर बर कहाँ मया करबे रे रोगहा पकलू? ये दे 4 दिन नी होए हे तोर डौकी ला आए, अउ ओकर बर तोला मया पुटपुलाथे। ओतना दिन ले तोला अंगाकर रोटी ला खवा खवा के पोसे हों, तेला भुला गेस रे टूरा तेहा। हाँ बड़का दाई, तेहा कुकुर के आधा चाबे अंगाकर रोटी ला मोला खवास, तेला तो मैं जिंदगी भर नी भुला सकूं। अरे बेटा, तावक से खाए अंगाकर रोटी ला चोरा के लेगे कुकुर हा, त मैं हा काय करूं रे? ओ सब ला छोड़ बड़का दाई, अभी हरेली तिहार आत हे ना, त मोला काय खवाबे, मोर बर काय रांधबे तेला बता। अई तोर बर ना बेटा, मस्त जिमी कांदा ला उसनत हंव रे, पेट भर मस्त दमोर के खाबे। छत्तीसगढ़ के पहली हरेली तिहार, मोला बने बने खवातेस पियातेस तेन हा कांदा खवाहूं कथस वो, तोला कहीं नी लागे? अरे बेटा पकलू, कांदा साग ला खाए ले बड़े बड़े बीमारी हा कट जाथे, तोर नाक घलो बोहाए बर बंद हो जाही जाने। त तेहा ओकरे सेती मोला कांदा खवाहूं कथस वो? अई त रे जुटहा। नहीं वो बड़का दाई, मैं कांदा मांदा नी खांव, भले मोर रेमट हा 1 मीटर लामे रहे, लेकिन मैं कांदा मांदा नी खांव भाई। अरे त काला खाबे रे रोगहा? मैं हा ना बड़का दाई, हई, मैं हा ना मुर्गा नहीं ते मछरी ल खाहूं वो। हत रे तोर रोना ल पारों, सोझ बाय मुनगा अउ बरबट्टी ल खाए नी सकत हस तेहा। मोर निपोर नी खाए, तोर मुनगा अउ बरबट्टी ला। रोज रोज तैं मुनगा खवाए, अउ संग मा बरबट्टी। रोज रोज तैं मुनगा खवाए, अउ संग मा बरबट्टी। मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। अउ उहाँ ले लाहूं दूनों झन बर मेहा दू ठन चपटी। मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। कोहनी मारहूं त बग ले आंखी बरही रे रोगहा जुटहा। अई कहाँ रोगहा कांदा ल खात रबे दई, तेकर ले बढ़िया कुकरी ल खा लेथन ना। अई रोज रोज आलू साग खवई में असकट लाग गे बहिनी, काला बताबे। ओ दिन थरहा लगाए बर चल देंव, एक कन काय फुस ले पात पारेंव, गांव भर गोहार पार दिस, पकलू के डौकी पदरी हे कहिके। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा, तोर आलू साग म खाए में का तकलीफ होत हे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। बेंदरा असन एमे दांत ला झिन निकाल, निसनिही में दबोच दहां तोला। तउच काला खा डारबे रे डौकी, पताल के रेट हा तो छानी परवा छुअत हे। अरे कंढेरवा डौका नहीं तो, तोला अतना जाड़ बजार में आलू साग हा दिखथे, ओकर छोड़ अउ कछु साग ला नहीं ले सकस। अबे, अबे सारा डौकी, तहूं हा एक कन में बगिया जथस। अबे, तेहा ना मोर डाहर ला सुन, आज हरेली तिहार हरे रे, त हमर दूनों झन बर कुकरी साग लाबो, अउ दूनों झन मस्त पेट भरहा थारी लोटा ल चांट के खाबो। अई, सही म कुकरी लाबे गा? अई, बड़ दिन होगे गा, काला बताहूं, मन हा चुटपुट चुटपुट करत हे खाए बर। ले ना बे, आज डौकी डौका मस्त बैठ के खाबो झउहा में। हाव, हाव, ले जा गा, जल्दी लाबे मुर्गी ला ता। ता पैसा देबे तभे त लाहूं बे मुर्गी ला लेके। कहाँ तोर थोथना के पैसा ल दूं, सफ्फा पैसा के तो दारू पी डारे हस। अब बे ता ओ दिन मायके गे रहेस, ता तोर दाई ह नी दिस का रे? हाँ, मोर दाई ह तो लागत हे, तेमे पेटी पेटी पैसा भर के दिही मोला। हत तोरे सारा डौकी, अब खाए ला परही लौकी। मैं ह कुछ नी जानो, मोला किसनो करके तेहा कुकरी खवा। त पैसा कौड़ी नी हे, काला खा डारबे रे? जावस नहीं, तोर बड़का दाई ला मांगबे। बड़का दाई ह खुदे कांदा ल खवाहूं कहत रहिस वो, कहाक निपोर के कुकरी ल खवाही। खवाही नहीं गा डउका, एक बार ट्राई मार के तो देख। ले तबे, ट्राई मार के देखथों खवा दिही ते, निसन कांदा ल खाबो जी, काय करबो। आज ये डउका हा मोला कुकरी साग नी खवाइस ना, त एकर सतरी ल धर दूं मैं हा, देख लूहू। इसने लालच दे के कोनो कांदा ल खवाही गा? कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं। आगे हे हरेली तिहार, नाचूंगी गाऊंगी मैं। बड़का दाई। का होगे रे? ए वो बड़का दाई, आज हरेली तिहार हरे त चल ना कुकरी साग खाबो, दे ना पैसा कुकरी लाए बर। अरे हव बेटा, जा रे पकलू, लेके लाबे कुकरी ला, खाबो आज हरेली तिहार के सेतन। हाँ बड़का दाई, दे दे पैसा दे तो। ये ले ले, अउ अच्छा बने दबा के आधा किलो लाबे। वाह, आधा किलो में का होही बड़का दाई, दे ना पैसा, बने 1 किलो लाहूं दबा के। धर रे जूठा। अउ ना बड़का दाई, मोला अब्बड़ खांसी होवत हे वो, त मोर सिरप ले बर एक कन पैसा दे देतेस का कहत रहेंव। रोगहा जूठहा, सोझ बात दारू पिए बर आए कहिके नी कहस, काबर सिरप के नाम ला बदनाम करत हस? अरे काहे ना बड़का दाई, रोज के नांगर जोतई में ना गोड़ अउ हाथ ह बिकट पिरावत हे वो, तेकर सेती ना दारू पी लूहूं कहिके पैसा मांगत रहेंव। ये ले धर, बोजर्रा भड़वा नहीं तो। तोला मोला सब ला खाना हे, आज कुकरी के पोटा नी बाचे रे। ले बड़का दाई, मैं जल्दी दौड़त जावत हूँ अउ एकदम ढुलकत आवत हूँ फुल स्पीड में, हैं? हव, ले जा जल्दी रे टूरा। अई आज मस्त दमोर के खाबो या बहिनी, कुकरी साग में पेट भरहा। अउ ए रोगही पकलू के डौकी ल कहूं रांधे बर, मोर निपोर नी छुए आज। अरे कुरकुरु, आ, आ। अरे कुरकुरु, तोर सतरी ल मारो, आ। ये सारा कुकरी मन घलो भारी आई बी रे, साले मन तीरेच में नी आए। ए गा भैया कुकरी वाला। हाँ, कैसे जी, बताओ। अरे मैं हा कुकरी ले बर आ रहे हूँ जी तोर करा। अरे मोर सफ्फा कुकरी हा बुकिंग हो गे जी, तोला नी दे सकों, ते जा। अरे भाई कुकरी वाला, तहूँ हा हरेली के दिन तमाशा करत हस निपोर, कुकरी नी देंव कहत हस मोला। अरे बीड़ू, सफ्फा कुकरी हा पहली बुकिंग हो गे त तोला कांदा ल दूहूँ। अरे दे दे रे भाई, निसन मोर डौकी मरत ले मारही मोला। हाँ, तोर डौकी तोला मारत बचाए, मोला का करना है बेकर से। अरे शौक करके खाहूं कहिके आ रहे हूँ भाई, एक आध ठन जुगाड़ दे ना यार मोरो बर जी। हाँ, सफ्फा कुकरी हा बुकिंग में है, एला का देंव निपोरवा ला, एकदम प्राण दे दे हे अउ। के पैसा देबे तेला बता। अरे तेहा के पैसा में देबे तेला पहली बता ना निपोर। एक ठन मुर्गी के तोला 300 रुपया लागही। अरे थोकन कम कर दे रे भाई, अब ओकर हुम दे बर दवाई लेगे लागही ना। अच्छा, कुकरी साग में दारू पीबे जी? हाँ भाई, निमान से वैसने सोचे हों यार। ले ता, 250 रुपया दे दे। थोकन अउ कम कर दे रे भाई। ले ता रे सारा, एको पैसा झन देबे, अउ कुकरी के पाँख भर ला धर के जाबे। वाह, कुकरी के पाँख ला मैं हा डेना म लगा के उड़ियाहूँ थोरी ना निपोर। अबे तोला 250 रुपया देना होही ते दे, निसन मोर कांदा ल धर। ला दे रे भैया दे, ये दे तोर 250 ल धर, अउ एक ठन कुकरी लान के दे। आजे तो मैं हा ये दे कुकरी ला खाहूं, कुकरी ला खा के एक ठन सेल्फी खिंचाहूं, सेल्फी खिंचा के स्टोरी लगाहूं, अउ स्टोरी लगा के मैं हा जम्मो झन ला जलाहूं। अरे तू जा रे। ये दे बड़का दाई, ये बड़का दाई, लाने हों तोर बर कुकरी। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे लाने हों तोर बर कुकरी। अई, अई, अरे बड़े जान कुकरी लाए हस, के पैसा के हरे रे? ये कुकरी हा बड़का दाई, ये है ना पूरा 300 के हरे। हाँ, ले जा त बेटा, तोर डौकी ल जल्दी रांधे कबे, तहन दुनों झन चाट के खाबो बटकी में। हाव, हाव, हाव बड़का दाई, ले जल्दी रंधवात हंव मैं हा। अई बने रोट असन धर के लाहे दई, हमर घर टूरा पकलू हा। बने दमोर के खाबो साले ला सब झन। ये रे, ये रे डौकी, ये देख तो रे, तोर बर का लाने हों। अई, अई, का मस्त कुकरी लाने हस दई, मस्त सुग्घर दिखत हे। मस्त रांध के खाबो गा डउका, दुनों झन मस्त। हरेली तिहार के उपलक्ष्य में। ले त जादा पटर पटर झन मार, जल्दी रांध धर, अब्बड़ भूख लागत हे मोला। वाह गा भुखर्रा डउका, हमला नी लागत होही का भूख? हमू तो देखत रहेन का, कतना बेर लाही त कतरा बेर रांध के खाबो कहिके। हाँ हो बे, ले जादा चाँ चाँ झन कर, ये ले धर चुपचाप कुकरी ल धर अउ रांध के ला। अब जाथों साले ला गाँव कोती कुकरी के चुरत ले, गाँव कोती का हाल चाल हे तेला देख के आथों। हाँ, कैसे बे भोभला? आज ये हरेली तिहार हरे त तुंहर घर का साग रांधत हे? ए, हमर घर बे, हमर घर जिमी कांदा ल उसनत निपोर रांधे बर। अउ तुंहर घर का साग रांधत हे बे? भई गे रे भाई, हमरो घर भाजी साग ला रांधत हे, मुरई भाजी अउ दाल। ये साले काकर घर कुकरी कुकरी महकत हे बे? हाँ भाई, महकत तो हे महू ला। चल जाबो का देखे बर? हाँ, चल चल, एको पीस मिल जाही साले ला। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे। कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। अरे कुकरी साग के एक ठन पीस ला दे दो, हमू मन चीख लेतेन भैया। अरे काकर घर कुकरी चुरत हे रे भैया, काकर घर कुकरी चुरत हे। अबे कहाँ जात हो बे कोलिहा हो? कैसे बे पकलू, तुंहर घर कुकरी साग रांधत हो का बे? भारी ममहावत हे। हाव, हाव, इकरे घर हरे साले घर। हरेली तिहार के उपलक्ष्य में खात हे ना रे। अब अबे हमर घर नी होबे, हमर घर के बाजू वाला घर हरे। ता तुंहर घर का साग रांधत हो तबे? भाई गे रे भाई, हमर घर हमर बड़का दाई हा जिमी कांदा ल उसनत हे रांधे बर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला वीडियो हा कैसे लागिस तेला कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बोल दे कुकरी महाराज की जय। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, ना, ना। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा। तोर आलू साग म खाए में का तकलीफ होत हे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काट कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। ये नकटी बहू आहे तब ले मैं काम के मारे कोइला हो गे हूँ। रोज के बहरई बटरई में कनिहा पिरा गे बहिनी। ये नकटी बहू हा चप्पल ला घसरत आथे डोकरी बहारही कहिके। अई, अतका जाड़ घर के काम बुता ला मैं अकेल्लाच करत रहेंव। जब ले ये नकटी बहू आहे तब ले मोर काम हा बाढ़ गे हे। एक कन सुरता नी दे ये नकटी बहू हा। का होगे बड़का दाई, कोन ला बिहनिया बिहनिया ले खिसवावत हस? अई, तोर आँखी नी दिखत हे रे रोगहा पकलू, बिहनिया बिहनिया बहारत ले 2 बज गे हे, निहरे निहरे मोर जम्मो कनिहा टूट गे हे। तेहा का गांव भर के अंगना ला बहारे के ठेका ले हस का वो? तेमे 2 बज गे, बहराय नी हे। रोगहा पकलू, तोर डौकी हा त लाहो ले आथे। जैसे बहार के जाथों तहन चप्पल ला पहिन के आथे अउ धुर्रा झर्रावत जाथे। तहूँ ह ना बड़का दाई, रेंगे के जगह में रेंगही नहीं वो, एरोप्लेन में उड़ियावत थोड़ी ना आही। हाँ, मोर बर कहाँ मया करबे रे रोगहा पकलू? ये दे 4 दिन नी होहे तोर डौकी ला आए, अउ ओकर बर तोला मया पुलपुलाथे। ओतना दिन ले तोला अंगाकर रोटी ला खवा खवा के पोसे हों, तेला भुला गेस रे टूरा तेहा। हाँ बड़का दाई, तेहा कुकुर के आधा चाबे अंगाकर रोटी ला मोला खवास, तेला तो मैं हा जिंदगी भर नी भुला सकूं। अरे बेटा, तावक से खाए अंगाकर रोटी ला चोरा के लेगे कुकुर हा, त मैं हा काय करूं रे? ओ सब ला छोड़ बड़का दाई, अभी हरेली तिहार आथे ना, त मोला काय खवाबे, मोर बर काय रांधबे तेला बता। अई तोर बर ना बेटा, मस्त जिमी कांदा ला उसनत हंव रे, पेट भर मस्त दमोर के खाबे। छत्तीसगढ़ के पहली हरेली तिहार, मोला बने बने खवातेस पियातेस तेन हा कांदा ल खवाहूं कथस वो, तोला कहीं नी लागे? अरे बेटा पकलू, कांदा साग ला खाए ले बड़े बड़े बीमारी ह कट जाथे, तोर नाक घलो बोहाए बर बंद हो जाही जाने। त तेहा ओकरे सेती मोला कांदा ल खवाहूं कथस वो? अई त रे जुटहा। नहीं वो बड़का दाई, मैं हा कांदा मांदा ल नी खांव, भले मोर रेमट हा 1 मीटर लामे रहय, लेकिन मैं कांदा मांदा ल नी खांव भाई। अरे त काला खाबे रे रोगहा? मैं ह ना बड़का दाई, मैं ह ना मुर्गा नहीं ते मछरी ल खाहूं वो। हत रे तोर रोना ल पारों, सोझ बाय मुनगा अउ बरबट्टी ल खाए नी सकत हस तेहा। मोर निपोर नी खाए तोर मुनगा अउ बरबट्टी ला। रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, मोला पैसा देना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा देना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। अउ उहाँ ले लाहूं दूनों झन बर मेंहा दू ठन चपटी, मोला पैसा देना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा देना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। कोहनी मारहूं त बग ले आंखी बरही रे रोगहा जुटहा। अई कहाँ रोगहा कांदा ल खात रबे दई, तेकर ले बढ़िया कुकरी ल खा लेथन ना। अई रोज रोज आलू साग खवई में असकट लाग गे बहिनी, काला बताबे। ओ दिन थरहा लगाए बर चल देंव, एक कन काय फुस ले पात पारेंव, गांव भर गोहार पार दिस, पकलू के डौकी पदरी हे कहिके। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा, तोर आलू साग म खाए में का तकलीफ होथे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। बेंदरा असन एमे दांत ला झिन निकाल, निसनिही में दबोच दहा तोला। त अउ काला खा डारबे रे डौकी, पताल के रेट हा तो छानी परवा छुअत हे। अरे कंधेरवा डौका नहीं तो, तोला अतना जाड़ बजार में आलू साग हा दिखथे। ओकर छोड़ अउ कछु साग ला नी ले सकस? अबे, अबे सारा डौकी, तहूँ हा एक कन में बगिया जाथस। अबे, ते ह ना मोर डहर ला सुन, आज हरेली तिहार हरे रे, त हमर दुनों झन बर कुकरी साग लाबो, अउ दुनों झन मस्त पेट भरहा थारी लोटा ल चांट के खाबो। अई, सही मा कुकरी लाबे गा? अई, बड़ दिन होगे गा, काला बताहूँ, मन ह चुटपुट चुटपुट करत हे खाए बर। ले ना बे, आज डौकी डौका मस्त बैठ के खाबो झउहा में। हाव, हाव, ले जा गा, जल्दी लाबे मुर्गी ला ता। त पैसा देबे तभे त लाहूं बे मुर्गी ला लेके। कहाँ तोर थोथना के पैसा ल दूं, सफ्फा पैसा के तो दारू पी डारे हस। अब बे त ओ दिन मायके गे रहेस त तोर दाई ह नी दिस का रे? हाँ, मोर दाई ह तो लागत हे, तेमे पेटी पेटी पैसा भर के दिही मोला। हत तोरे सारा डौकी, अब खाए ला परही लौकी। मैं ह कुछ नी जानो, मोला किसनो करके तेहा कुकरी खवा। त पैसा कौड़ी नी हे त काला खा डारबे रे? जावस नहीं, तोर बड़का दाई ला मांगबे। बड़का दाई ह खुदे कांदा ल खवाहूं कहत रहिस वो, कहाँ के निपोर के कुकरी ल खवाही। खवाही नहीं गा डौका, एक बार ट्राई मार के तो देख। ले तबे, ट्राई मार के देखथों खवा दिही ते, निसन कांदा ल खाबो जी, काय करबो। आज ये डौका हा मोला कुकरी साग नी खवाइस ना, त एकर सतरी ल धर दूं मैं, देख लूं। इसने लालच दे के कोनो कांदा ल खवाही गा? कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, आगे हे हरेली तिहार, नाचूंगी गाऊंगी मैं। बड़का दाई। का होगे रे? ए वो बड़का दाई, आज हरेली तिहार हरे त चल ना कुकरी साग खाबो, दे ना पैसा कुकरी लाए बर। अरे हव बेटा, जा रे पकलू, लेके लाबे कुकरी ला, खाबो आज हरेली तिहार के सेतन। हाँ बड़का दाई, दे दे पैसा दे तो। ये ले ले, अउ अच्छा बने दबा के आधा किलो लाबे। वाह, आधा किलो में का होही बड़का दाई, दे ना पैसा, बने 1 किलो लाहूं दबा के। धर रे जूठा। अउ ना बड़का दाई, मोला अब्बड़ खांसी होवत हे वो, त मोर सिरप ले बर एक कन पैसा दे देतेस का कहत रहेंव। रोगहा जुटहा, सोज बाय दारू पिए बर आए कहिके नी कहस, काबर सिरप के नाम ला बदनाम करत हस? अरे काहे ना बड़का दाई, रोज के नांगर जोतई में ना गोड़ अउ हाथ ह बिकट पिरावत हे वो, तेकर सेती ना दारू पी लूहूं कहिके पैसा मांगत रहेंव। ये ले धर, बोजर्रा भड़वा नहीं तो। तोला मोला सब ला खाना हे, आज कुकरी के पोटा नी बाचे रे। ले बड़का दाई, मैं जल्दी दौड़त जावत हूँ अउ एकदम ढुलगत आवत हूँ फुल स्पीड में, हैं? हाँ, ले जा जल्दी रे टूरा। अई आज मस्त दमोर के खाबो या बहिनी, कुकरी साग में पेट भरहा। अउ ये रोगही पकलू के डौकी ल कहूँ रांधे बर, मोर निपोर नी छुए आज। अरे कुरुकुरु, आ, आ। अरे कुरुकुरु, तोर सतरी ल मारो, आ। ये सारा कुकरी मन घलो भारी आए भी रे, साले मन तीरेच में नी आए। ए गा भैया कुकरी वाला। हाँ, कैसे जी, बताओ। अरे मैं हा कुकरी ले बर आए रहेंव जी तोर करा। अरे मोर सफ्फा कुकरी हा बुकिंग हो गे जी, तोला नी दे सकों, ते जा। अरे भाई कुकरी वाला, तहूँ हा हरेली के दिन तमाशा करत हस निपोर, कुकरी नी देंव कहत हस मोला। अरे बीड़ू, सफ्फा कुकरी हा पहली बुकिंग हो गे त तोला कांदा ल दूहूं। अरे दे दे रे भाई, निसन मोर डौकी मरत ले मारही मोला। हाँ, तोर डौकी तोला मारत बचाए, मोला का करना हे बे एकर से। अरे शौक करके खाहूं कहिके आ रहेंव भाई, एक आध ठन जुगाड़ दे ना यार मोरो बर जी। हाँ, सफ्फा कुकरी हा बुकिंग में हे, एला का देंव निपोरवा ला, एकदम प्राण दे दे हे अउ। के पैसा देबे तेला बता। अरे तेहा के पैसा में देबे तेला पहली बता ना निपोर। एक ठन मुर्गी के तोला 300 रुपया लागही। अरे थोकन कम कर दे रे भाई, अब ओकर हुम दे बर दवाई लेगे लागही ना। अच्छा, कुकरी साग में दारू पीबे जी? हाँ भाई, निमान से वइसने सोचे हों यार। ले ता, 250 रुपया दे दे। थोकन अउ कम कर दे रे भाई। ले ता रे सारा, एको पैसा झन देबे, अउ कुकरी के पाँख भर ला धर के जाबे। वाह, कुकरी के पाँख ला मैं हा डेना म लगा के उड़ियाहूँ थोरी ना निपोर। अबे तोला 250 रुपया देना होही ते दे, निसन मोर कांदा ल धर। ला दे रे भैया दे, ये दे तोर 250 ल धर, अउ एक ठन कुकरी लान के दे। आजे तो मेहा ये दे कुकरी ला खाहूं, कुकरी ला खाके एक ठन सेल्फी खिंचाहूं, सेल्फी खिंचा के स्टोरी लगाहूं, अउ स्टोरी लगा के मेहा जम्मो झन ला जलाहूं। अरे तू जा रे। ये दे बड़का दाई, ए बड़का दाई, लाने हों तोर बर कुकरी। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे लाने हों तोर बर कुकरी। अई, अई, अरे बड़े जान कुकरी लाए हस, के पैसा के हरे रे? ये कुकरी हा बड़का दाई, ये हे ना पूरा 300 के हरे। हाँ, ले जा त बेटा, तोर डौकी ल जल्दी रांधे कबे, तहन दुनों झन चाट के खाबो बटकी में। हाव, हाव, हाव बड़का दाई, ले जल्दी रंधवात हंव मैं हा। अई, बने रोट असन धर के लाहे दई, हमर घर टूरा पकलू हा। बने दमोर के खाबो साले ला सब झन। ये रे, ये रे डौकी, ये देख तो रे, तोर बर का लाने हों। अई, अई, का मस्त कुकरी लाने हस दई, मस्त सुग्घर दिखत हे। मस्त रांध के खाबो गा डौका, दुनों झन मस्त। हरेली तिहार के उपलक्ष्य में। ले त जादा पटर पटर झन मार, जल्दी रांध धर, अब्बड़ भूख लागत हे मोला। वाह गा भुखर्रा डउका, हमला नी लागत होही का भूख? हमू तो देखत रहेन का, कतना बेर लाही त कतरा बेर रांध के खाबो कहिके। हाँ हो बे, ले जादा चाँ चाँ झन कर, ये ले धर चुपचाप कुकरी ल धर अउ रांध के ला। अब जाथों साले ला गाँव कोती कुकरी के चुरत ले, गाँव कोती का हाल चाल हे तेला देख के आथों। हाँ, कइसे बे भोभला, आज हरेली तिहार हरे त तुंहर घर का साग रांधत हे? ए, हमर घर बे, हमर घर जिमी कांदा ल उसनत निपोर रांधे बर। अउ तुंहर घर का साग रांधत हे बे? भई गे रे भाई, हमरो घर भाजी साग ला रांधत हे, मुरई भाजी अउ दाल। ये साले काकर घर कुकरी कुकरी महकत हे बे? हाँ भाई, महकत तो हे महू ला। चल जाबो का देखे बर? हाँ, चल चल, एको पीस मिल जाही साले ला। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे का भैया, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे रे करिया, काका घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे। अरे कुकरी साग के एक ठन पीस ला दे दो, हमू मन चीख लेतेन भैया। अरे काका घर कुकरी चुरत हे रे भैया, काका घर कुकरी चुरत हे। अबे कहाँ जात हो बे कोलिहा हो? कइसे बे पकलू, तुंहर घर कुकरी साग रांधत हो का बे? भारी ममहावत हे। हव, हव, इकरे घर हरे साले घर। हरेली तिहार के उपलक्ष्य में खात हे ना रे। अब अबे हमर घर नी होबे, हमर घर के बाजू वाला घर हरे। ता तुंहर घर का साग रांधत हो तबे? भई गे रे भाई, हमर घर हमर बड़का दाई ह जिमी कांदा ल उसनत हे रांधे बर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला वीडियो ह कइसे लागिस तेला कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बोल दे कुकरी महाराज की जय। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, ना, ना। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला ला के हदास कर डारे हे ये डउका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा। तोर आलू साग म खाए में का तकलीफ होत हे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काट कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे का भैया, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे रे करिया, काका घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे। ये नकटी बहू आहे तब ले मैं काम के मारे कोइला हो गे हूँ। रोज के बहरई बटरई में कनिहा पिरा गे बहिनी। ये नकटी बहू हा चप्पल ला घसरत आथे डोकरी बहारही कहिके। अई अतका जाड़ घर के काम बुता ला मैं अकेल्लाच करत रहेंव। जब ले ये नकटी बहू आहे तब ले मोर काम हा बाढ़ गे हे। एक कन सुरता नी दे ये नकटी बहू हा। का होगे बड़का दाई, कोन ला बिहनिया बिहनिया ले खिसवावत हस? अई, तोर आँखी नी दिखत हे रे, रोगहा पकलू। बिहनिया बिहनिया बहारत ले 2 बज गे हे, निहरे निहरे मोर जम्मो कनिहा टूट गे हे। तेहा का गांव भर के अंगना ला बहारे ठेका ले हस का वो? ते में 2 बज गे हे, बहराय नी हे। रोगहा पकलू, तोर डौकी हत लाहो ले आथे। जइसे बहार के जाथों तहन चप्पल ला पहिन के आथे अउ धुर्रा झर्रावत जाथे। तहूँ ह ना बड़का दाई, रेंगे के जगह में रेंगही नहीं वो, एरोप्लेन में उड़ियावत थोड़ी ना आही। हाँ, मोर बर कहाँ मया करबे रे रोगहा पकलू? ये दे 4 दिन नी होहे तोर डौकी ला आए, अउ ओकर बर तोला मया पुटपुलाथे। ओतना दिन ले तोला अंगाकर रोटी ला खवा खवा के पोसे हों, तेला भुला गेस रे टूरा तेहा। हाँ बड़का दाई, तेहा कुकुर के आधा चाबे अंगाकर रोटी ला मोला खवास, तेला तो मैं जिंदगी भर नी भुला सकूं। अरे बेटा, तावक से काय अंगाकर रोटी ला चोरा के ले गे कुकुर हा, त मैं हा काय करूं रे? ओ सब ला छोड़ बड़का दाई, अभी हरेली तिहार आत हे ना, त मोला काय खवाबे, मोर बर काय रांधबे तेला बता। आई तोर बर ना बेटा, मस्त जिमी कांदा ला उसनत हंव रे, पेट भर मस्त दमोर के खाबे। छत्तीसगढ़ के पहली हरेली तिहार, मोला बने बने खवातेस पियातेस तेन हा कांदा खवाहूं कथस वो, तोला कहीं नी लागे? अरे बेटा पकलू, कांदा साग ला खा ले, बड़े बड़े बीमारी ह कट जाथे, तोर नाक घलो बोहाय बर बंद हो जाही जाने। त तेहा ओकरे सेती मोला कांदा खवाहूं कथस वो? आई त रे जुटहा। नहीं वो बड़का दाई, मैं कांदा मांदा ल नी खांव, भले मोर रेमट ह 1 मीटर लामे रहय, लेकिन मैं कांदा मांदा ल नी खांव भाई। अरे त काला खाबे रे रोगहा? मैं ह ना बड़का दाई, मैं ह ना मुर्गा नहीं ते मछरी ल खाहूं वो। हत रे तोर रोना ल पारों, सोझ बाय मुनगा अउ बरबट्टी ल खा नी सकत हस तेहा। मोर निपोर नी खाय तोर मुनगा अउ बरबट्टी ला। रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, मोला पैसा देना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा देना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। अउ उहाँ ले लाहूं दूनों झन बर मेंहा दू ठन चपटी, मोला पैसा देना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा देना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। कोहनी मारहूं त बग ले आंखी बरही रे रोगहा जुटहा। अई कहाँ रोगहा कांदा ल खात रबे दई, तेकर ले बढ़िया कुकरी ल खा लेथन ना। अई, रोज रोज आलू साग खवई में असकट लाग गे बहिनी, काला बताबे। ओ दिन थरहा लगाए बर चल देंव, एक कन काय फुस ले पाद पारेंव, गांव भर गोहार पार दिस, पगलू के डौकी पदरी हे कहिके। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा, तोर आलू साग म खाए में का तकलीफ होथे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पाद डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पगलू के डौकी पदरी हे कहिके। बेंदरा असन एमे दांत ला झिन निकाल, निसनिही में दबोच दहां तोला। तउच काला खा डारबे रे डौकी, पताल के रेट हा तो छानी परवा छुअत हे। अरे कंढेरवा डौका नहीं तो, तोला अतना जाड़ बजार में आलू साग हा दिखथे, ओकर छोड़ अउ कछु साग ला नहीं ले सकस। अबे, अबे सारा डौकी, तहूँ हा एक कन में बगिया जथस। अबे, ते ह ना मोर डाहर ला सुन, आज हरेली तिहार हरे रे, त हमर दुनों झन बर कुकरी साग लाबो, अउ दुनों झन मस्त पेट भरहा थारी लोटा ल चांट के खाबो। अई, सही म कुकरी लाबे गा? अई, बड़ दिन होगे गा, काला बताहूँ, मन ह चुटपुट चुटपुट करत हे खाए बर। ले ना बे, आज डौकी डौका मस्त बैठ के खाबो झउहा में। हाव, हाव, ले जा गा, जल्दी लाबे मुर्गी ला ता। त पैसा देबे तभे त लाहूं बे मुर्गी ला लेके। कहाँ तोर थोथना के पैसा दूं, सफ्फा पैसा के तो दारू पी डारे हस। अब बे त ओ दिन मायके गे रहेस त तोर दाई ह नी दिस का रे? हाँ, मोर दाई ह तो लागत हे, तेमे पेटी पेटी पैसा भर के दिही मोला। हत तोरे सारा डौकी, अब खाए ला परही लौकी। मैं ह कुछ नी जानो, मोला किसनो करके तेहा कुकरी खवा। त पैसा कौड़ी नी हे, काला खा डारबे रे? जावस नहीं, तोर बड़का दाई ला मांगबे। बड़का दाई ह खुदे कांदा ल खवाहूं कहत रहिस वो, कहाँ के निपोर के कुकरी ल खवाही। खवाही नहीं गा डौका, एक बार ट्राई मार के तो देख। ले तबे, ट्राई मार के देखा, तू खवा दिही ते, निसन कांदा ल खाबो जी, काय करबो। आज ये डौका हा मोला कुकरी साग नी खवाइस ना, त एकर सतरी ल धर दूं मैं हा, देख लूहू। इसने लालच दे के कोनो कांदा ल खवाही गा? कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, आ गे हे हरेली तिहार, नाचूंगी गाऊंगी मैं। बड़का दाई। का होगे रे? ए वो बड़का दाई, आज हरेली तिहार हरे त चल ना कुकरी साग खाबो, दे ना पैसा कुकरी लाए बर। अरे हव बेटा, जा रे पकलू, लेके लाबे कुकरी ला, खाबो आज हरेली तिहार के सेतन। हाँ बड़का दाई, दे दे पैसा दे तो। ये ले ले, अउ अच्छा बने दबा के आधा किलो लाबे। वाह, आधा किलो में का होही बड़का दाई, दे ना पैसा बने 1 किलो लाहूं दबा के। धर रे जूठा। अउ ना बड़का दाई, मोला अब्बड़ खांसी होवत हे वो, त मोर सिरप ले बर एक कन पैसा दे देतेस का कहत रहेंव। रोगहा जुटहा, सोझ बाय दारू पिए बर आए कहिके नी कहस, काबर सिरप के नाम ला बदनाम करत हस? अरे काहे ना बड़का दाई, रोज के नांगर जोतई में ना गोड़ अउ हाथ ह बिकट पिरावत हे वो, तेकर सेती ना दारू पी लूहूं कहिके पैसा मांगत रहेंव। ये ले धर, बोजर्रा भड़वा नहीं तो। तोला मोला सब ला खाना हे, आज कुकरी के पोटा नी बाँचे रे। ले बड़का दाई, मैं जल्दी दौड़त जावत हूँ अउ एकदम ढुलकत आवत हूँ फुल स्पीड में, हैं? हाव, ले जा जल्दी रे टूरा। अई आज मस्त दमोर के खाबो या बहिनी, कुकरी साग में पेट भरा। अउ ए रोगही पकलू के डौकी ल कहूँ रांधे बर, मोर निपोर नी छुए आज। अरे कुरकुरु, आ, आ। अरे कुरकुरु, तोर सतरी मारो, आ। ये सारा कुकरी मन घलो भारी आई बी रे, साले मन तीरेच में नी आए। ए गा भैया कुकरी वाला। हाँ, कैसे जी, बताओ। अरे मैं हा कुकरी ले बर आए रहेंव जी तोर करा। अरे मोर सफ्फा कुकरी हा बुकिंग हो गे जी, तोला नी दे सकों, ते जा। अरे भाई कुकरी वाला, तहूँ हा हरेली के दिन तमाशा करत हस निपोर, कुकरी नी देंव कहत हस मोला। अरे बीड़ू, सफ्फा कुकरी हा पहली बुकिंग हो गे त तोला कांदा ल दूहूँ। अरे दे दे रे भाई, निसन मोर डौकी मरत ले मारही मोला। हाँ, तो डौकी तोला मारत बचाए, मोला का करना हे बे एकर से। अरे सौंक करके खाहूं कहिके आ रहेंव भाई, एक आध ठन जुगाड़ दे ना यार मोरो बर जी। हाँ, सफ्फा कुकरी ह बुकिंग में हे, एला का देंव निपोरवा ला, एकदम प्राण दे दे हे अउ। के पैसा देबे तेला बता। अरे तेहा के पैसा में देबे तेला पहिली बता ना निपोर। एक ठन मुर्गी के तोला 300 रुपया लागही। अरे थोकन कम कर दे रे भाई, अब ओकर हुम दे बर दवाई लेगे लागही ना। अच्छा, कुकरी साग में दारू पीबे जी? हाँ भाई, निमान से वइसने सोचे हों यार। ले ता, 250 रुपया दे दे। थोकन अउ कम कर दे रे भाई। ले ता रे सारा, एको पैसा झन देबे, अउ कुकरी के पाँख भर ला धर के जाबे। वाह, कुकरी के पाँख ला मैं हा डेना म लगा के उड़ियाहूँ थोरी ना निपोर। अबे तोला 250 रुपया देना होही ते दे, निसन मोर कांदा ल धर। ला दे रे भैया दे, ये दे तोर 250 धर, अउ एक ठन कुकरी लान के दे। आजे तो मेहा ये दे कुकरी ला खाहूं, कुकरी ला खाके एक ठक सेल्फी खिंचाहूं, सेल्फी खिंचा के स्टोरी लगाहूं, अउ स्टोरी लगा के मेहा जम्मो झन ला जलाहूं। अरे तू जा रे। ये दे बड़का दाई, ए बड़का दाई, लाने हों तोर बर कुकरी। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे लाने हों तोर बर कुकरी। अई, अई, अरे बड़े जान कुकरी लाए हस, के पैसा के हरे रे? ये कुकरी ह बड़का दाई, ये ह ना पूरा 300 के हरे। हाँ, ले जा त बेटा, तोर डौकी ल जल्दी रांधे कबे, तहन दुनों झन चाट के खाबो बैठकी में। हाव, हाव, हाव बड़का दाई, ले जल्दी रंधवात हंव मैं ह। अई, बने रोट असन धर के लाहे दई, हमर घर टूरा पकलू ह। बने दमोर के खाबो साले ला सब झन। ये रे, ये रे डौकी, ये देख तो रे, तोर बर का लाने हों। अई, अई, का मस्त कुकरी लाने हस दई, मस्त सुग्घर दिखत हे। मस्त रांध के खाबो गा डौका, दुनों झन मस्त। हरेली तिहार के उपलक्ष्य में। ले त जादा पटर पटर झन मार, जल्दी रांध धर, अब्बड़ भूख लागत हे मोला। वाह गा भूखर्रा डौका, हमला नी लागत होही का भूख? हमू तो देखत रहेन का, कतना बेर लाही त कतरा बेर रांध के खाबो कहिके। हाँ हो बे, ले जादा चाह चाह झन कर, ये ले धर चुपचाप कुकरी ल धर अउ रांध के ला। अब जाथों साले ला गाँव कोती कुकरी के चुरत ले, गाँव कोती का हाल चाल हे तेला देख के आथों। हाँ, कइसे बे भोभला, आज हरेली तिहार हरे त तुंहर घर का साग रांधत हे? ए, हमर घर बे, हमर घर जिमी कांदा ल उसनत निपोर रांधे बर। अउ तुंहर घर का साग रांधत हे बे? भइगे रे भाई, हमरो घर भाजी साग ला रांधत हे, मुरई भाजी अउ दाल। ये साले काकर घर कुकरी कुकरी महकत हे बे? हाँ भाई, महकत तो हे महू ला। चल जाबो का देखे बर? हाँ, चल चल, एको पीस मिल जाही साले ला। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। अरे कुकरी साग के एक ठन पीस ला दे दो, हमू मन चीख लेतेन भैया। अरे काकर घर कुकरी चुरत हे रे भैया, काकर घर कुकरी चुरत हे। अबे कहाँ जात हो बे, कोलिहा हो? कइसे बे पकलू, तुंहर घर कुकरी साग रांधत हो का बे? भारी ममहावत हे। हाव, हाव, इकरे घर हरे साले घर। हरेली तिहार के उपलक्ष्य में खात हे ना रे। अब अबे हमर घर नी होबे, हमर घर के बाजू वाला घर हरे। ता तुंहर घर का साग रांधत हो तबे? भइगे रे भाई, हमर घर हमर बड़का दाई ह जिमी कांदा ल उसनत हे रांधे बर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला वीडियो ह कइसे लागिस तेला कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बोल दे कुकरी महाराज की जय। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, ना, ना। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला ला के हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा। तोर आलू साग म खाए में का तकलीफ होत हे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काट कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। ये नकटी बहू आहे तब ले मैं काम के मारे कोइला हो गे हूँ। रोज के बहरई बटरई में कनिहा पिरा गे बहिनी। ये नकटी बहू हा चप्पल ला घसरत आथे डोकरी बहारही कहिके। अई, अतका जाड़ घर के काम बुता ला मैं अकेल्लाच करत रहेंव। जब ले ये नकटी बहू आहे तब ले मोर काम हा बाढ़ गे हे। एक कन सुरता नी दे ये नकटी बहू हा। का होगे बड़का दाई, कोन ला बिहनिया बिहनिया ले खिसवावत हस? अई, तोर आँखी नी दिखत हे रे, रोगहा पकलू। बिहनिया बिहनिया बहारत ले 2 बज गे हे, निहरे निहरे मोर जम्मो कनिहा टूट गे हे। तेहा का गांव भर के अंगना ला बहारे ठेका ले हस का वो? तेमे 2 बज गे हे, बहराय नी हे। रोगहा पकलू, तोर डौकी हा त लाहो ले आथे। जइसे बहार के जाथों तहन चप्पल ला पहिन के आथे अउ धुर्रा झर्रावत जाथे। तहूँ ह ना बड़का दाई, रेंगे के जगह में रेंगही नहीं वो, ए थोड़ी ना आही। हाँ, मोर बर कहाँ मया करबे रे रोगहा पकलू? ये दे 4 दिन नी होए हे तोर डौकी ला आए, अउ ओकर बर तोला मया पुलपुलाथे। ओतना दिन ले तोला अंगाकर रोटी ला खवा खवा के पोसे हों, तेला भुला गेस रे टूरा तेहा। हाँ बड़का दाई, तेहा कुकुर के आधा चाबे अंगाकर रोटी ला मोला खवास, तेला तो मैं जिंदगी भर नी भुला सकूं। अरे बेटा, तावक से काय अंगाकर रोटी ला चोरा के लेगे कुकुर हा, त मैं हा काय करूं रे? ओ सब ला छोड़ बड़का दाई, अभी हरेली तिहार आथे ना, त मोला काय खवाबे, मोर बर काय रांधबे तेला बता। अई तोर बर ना बेटा, मस्त जिमी कांदा ला उसनत हंव रे, पेट भर मस्त दमोर के खाबे। छत्तीसगढ़ के पहली हरेली तिहार, मोला बने बने खवातेस पियातेस तेन हा कांदा खवाहूं कथस वो, तोला कहीं नी लागे? अरे बेटा पकलू, कांदा साग ला खाए ले बड़े बड़े बीमारी ह कट जाथे, तोर नाक घलो बोहाए बर बंद हो जाही जाने। त तेहा ओकरे सेती मोला कांदा खवाहूं कथस वो? अई त रे जुटहा। नहीं वो बड़का दाई, मैं ह कांदा मांदा ल नी खांव, भले मोर रेमट ह 1 मीटर लामे रहय, लेकिन मैं कांदा मांदा ल नी खांव भाई। अरे त काला खाबे रे रोगहा? मैं ह ना बड़का दाई, हई, मैं ह ना मुर्गा नहीं ते मछरी ल खाहूं ओ। हत रे तोर रोना ल पारों, सोझ बाय मुनगा अउ बरबट्टी ल खाय नी सकत हस ते हा। मोर निपोर नी खाय तोर मुनगा अउ बरबट्टी ला। रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। अउ उहां ले लाहूं दूनों झन बर मेंहा दू ठन चपटी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। कोहनी मारहूं त बक ले आंखी बरही रे रोगहा झूठा। अई कहां रोगहा कांदा ल खात रबे दई, तेकर ले बढ़िया कुकरी ल खा लेथन ना। अई रोज रोज आलू साग खवई में असकट लाग गे बहिनी, काला बताबे। ओ दिन थरहा लगाए बर चल देंव, एक कन काय फुस ले पाद पारेंव, गांव भर गोहार पार दिस, पगलू के डौकी पदरी हे कहिके। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा, तोर आलू साग म खाए में का तकलीफ होथे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पाद डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पगलू के डौकी पदरी हे कहिके। बेंदरा असन एमे दांत ला झिन निकाल, निसनिही में दबोच दहां तोला। तउच काला खा डारबे रे डौकी, पताल के रेट हा तो छानी परवा छुअत हे। अरे कंढेरवा डौका नहीं तो, तोला अतना जाड़ बजार में आलू साग हा दिखथे, ओकर छोड़ अउ कछु साग ला नहीं ले सकस। अबे, अबे सारा डौकी, तहूं हा एक कन में बगिया जथस। अबे, ते ह ना मोर डाहर ला सुन, आज हरेली तिहार हरे रे, त हमर दूनों झन बर कुकरी साग लाबो, अउ दूनों झन मस्त पेट भरहा थारी लोटा ल चांट के खाबो। अई, सही म कुकरी लाबे गा? अई, बड़ दिन होगे गा, काला बताहूं, मन ह चुटपुट चुटपुट करत हे खाए बर। ले ना बे, आज डौकी डौका मस्त बैठ के खाबो झउहा में। हाव, हाव, ले जा गा, जल्दी लाबे मुर्गी ला ता। त पैसा देबे तभे त लाहूं बे मुर्गी ला लेके। कहां तोर थोथना के पैसा ल दूं, सफ्फा पैसा के तो दारू पी डारे हस। अब बे त ओ दिन मायके गे रहेस त तोर दाई ह नी दिस का रे? हाँ, मोर दाई ह तो लागत हे, तेमे पेटी पेटी पैसा भर के दिही मोला। हत तोरे सारा डौकी, अब खाए ला परही लौकी। मैं ह कुछ नी जानो, मोला किसनो करके तेहा कुकरी खवा। त पैसा कौड़ी नी हे त काला खा डारबे रे? जावस नहीं, तोर बड़का दाई ला मांगबे। बड़का दाई ह खुदे कांदा ल खवाहूं कहत रहिस वो, कहां के निपोर के कुकरी ल खवाही। खवाही नहीं गा डौका, एक बार ट्राई मार के तो देख। ले तबे, ट्राई मार के देखथंव खवा दिही ते, निसन कांदा ल खाबो जी, काय करबो। आज ये डौका हा मोला कुकरी साग नी खवाइस ना, त एकर सतरी ल धर दूं मैं हा, देख लूहूं। इसने लालच दे के कोनो कांदा ल खवाही गा? कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, आ गे हे हरेली तिहार, नाचूंगी गाऊंगी मैं। बड़का दाई। का होगे रे? ए वो बड़का दाई, आज हरेली तिहार हरे त चल ना कुकरी साग खाबो, दे ना पैसा कुकरी लाए बर। अरे हव बेटा, जा रे पकलू, लेके लाबे कुकरी ला, खाबो आज हरेली तिहार के सेतन। हाँ बड़का दाई, दे दे पैसा दे तो। ये ले ले, अउ अच्छा बने दबा के आधा किलो लाबे। वाह, आधा किलो में का होही बड़का दाई, दे ना पैसा बने 1 किलो लाहूं दबा के। धर रे झूठहा। अउ ना बड़का दाई, मोला अब्बड़ खांसी होवत हे वो, त मोर सिरप ले बर एक कन पैसा दे देतेस का कहत रहेंव। रोगहा झूठहा, सोझ बाय दारू पिए बर आए कहिके नी कहस, काबर सिरप के नाम ला बदनाम करत हस? अरे काहे ना बड़का दाई, रोज के नांगर जोतई में ना गोड़ अउ हाथ ह बिक्कट पिरावत हे वो, तेकर सेती ना दारू पी लूहूं कहिके पैसा मांगत रहेंव। ये ले धर, बोजर्रा भड़वा नहीं तो। तोला मोला सब ला खाना हे, आज कुकरी के पोटा नी बाँचे रे। ले बड़का दाई, मैं जल्दी दौड़त जावत हूँ अउ एकदम ढुलकत आवत हूँ फुल स्पीड में, हैं? हाँ, ले जा जल्दी रे टूरा। अई आज मस्त दमोर के खाबो या बहिनी, कुकरी साग में पेट भरहा। अउ ए रोगही पकलू के डौकी ल कहूँ रांधे बर, मोर निपोर नी छुए आज। अरे कुरकुरु, आ, आ। अरे कुरकुरु, तोर सतरी ल मारों, आ। ये सारा कुकरी मन घलो भारी आए बी रे, साले मन तीरेच में नी आए। ए गा भैया कुकरी वाला। हाँ, कैसे जी, बताओ। अरे मैं हा कुकरी ले बर आए रहेंव जी तोर करा। अरे मोर सफ्फा कुकरी हा बुकिंग हो गे जी, तोला नी दे सकों, ते जा। अरे भाई कुकरी वाला, तहूँ हा हरेली के दिन तमाशा करत हस निपोर, कुकरी नी देंव कहत हस मोला। अरे बीड़ू, सफ्फा कुकरी हा पहिली बुकिंग हो गे त तोला कांदा ल दूहूं। अरे दे दे रे भाई, निसन मोर डौकी मरत ले मारही मोला। हाँ, तोर डौकी तोला मारत बचाए, मोला का करना हे बे एकर से। अरे सौंक करके खाहूं कहिके आ रहेंव भाई, एक आध ठन जुगाड़ दे ना यार मोरो बर जी। हाँ, सफ्फा कुकरी ह बुकिंग में हे, एला का देंव निपोरवा ला, एकदम प्राण दे दे हे अउ। के पैसा देबे तेला बता। अरे तेहा के पैसा में देबे तेला पहिली बता ना निपोर। एक कन मुर्गी के तोला 300 रुपया लागही। अरे थोकन कम कर दे रे भाई, अब ओकर हुम दे बर दवाई लेगे लागही ना। अच्छा, कुकरी साग में दारू पीबे जी? हाँ भाई, निमान से वइसने सोचे हों यार। ले ता, 250 रुपया दे दे। थोकन अउ कम कर दे रे भाई। ले ता रे सारा, एको पैसा झन देबे, अउ कुकरी के पाँख भर ला धर के जाबे। वाह, कुकरी के पाँख ला मैं हा डेना म लगा के उड़ियाहूँ थोरी ना निपोर। अबे तोला 250 रुपया देना होही ते दे, निसन मोर कांदा धर। ला दे रे भैया दे, ये दे तोर 250 धर, अउ एक ठन कुकरी लान के दे। आजे तो मैं हा ये दे कुकरी ला खाहूँ, कुकरी ला खा के एक ठन सेल्फी खिंचाहूँ, सेल्फी खिंचा के स्टोरी लगाहूँ, अउ स्टोरी लगा के मैं हा जम्मो झन ला जलाहूँ। अरे तू जा रे। ये दे बड़का दाई, ए बड़का दाई, लाने हों तोर बर कुकरी। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे लाने हों तोर बर कुकरी। अई, अई, अरे बड़े जान कुकरी लाए हस, के पैसा के हरे रे? ये कुकरी ह बड़का दाई, ये ह ना पूरा 300 के हरे। हाँ, ले जा त बेटा, तोर डौकी ल जल्दी रांधे कबे, तहन दुनों झन चाट के खाबो बटकी में। हाव, हाव, हाव बड़का दाई, ले जल्दी रंधवात हंव मैं हा। अई, बने रोट असन धर के लाहे दई, हमर घर टूरा पकलू हा। बने दमोर के खाबो साले ला सब झन। ये रे, ये रे डौकी, ये देख तो रे, तोर बर का लाने हों। अई, अई, का मस्त कुकरी लाने हस दई, मस्त सुग्घर दिखत हे। मस्त रांध के खाबो गा डौका, दुनों झन मस्त। हरेली तिहार के उपलक्ष्य में। ले त जादा पटर पटर झन मार, जल्दी रांध धर, अब्बड़ भूख लागत हे मोला। वाह गा भूखर्रा डौका, हमला नी लागत होही का भूख? हमू तो देखत रहेन का, कतना बेर लाही त कतरा बेर रांध के खाबो कहिके। हाँ हो बे, ले जादा चाह चाह झन कर, ये ले धर चुपचाप कुकरी ल धर अउ रांध के ला। अब जाथों साले ला गाँव कोती कुकरी के चुरत ले, गाँव कोती का हाल चाल हे तेला देख के आथों। हाँ, कइसे बे भोभला, आज हरेली तिहार हरे त तुंहर घर का साग रांधत हे? ए, हमर घर बे, हमर घर जिमी कांदा ल उसनत निपोर रांधे बर। अउ तुंहर घर का साग रांधत हे बे? भइगे रे भाई, हमरो घर भाजी साग ला रांधत हे, मुरई भाजी अउ दाल। ये साले काकर घर कुकरी कुकरी महकत हे बे? हाँ भाई, महकत तो हे महू ला, चल जाबो का देखे बर? हाँ, चल चल, एको पीस मिल जाही साले ला। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। अरे कुकरी साग के एक ठन पीस ला दे दो, हमू मन चीख लेतेन भैया। अरे काकर घर कुकरी चुरत हे रे भैया, काकर घर कुकरी चुरत हे। अबे कहाँ जात हो बे, कोलिहा हो? कइसे बे पकलू, तुंहर घर कुकरी साग रांधत हो का बे? भारी ममहावत हे। हाव, हाव, इकरे घर हरे साले घर। हरेली तिहार के उपलक्ष्य में खात हे ना रे। अब अबे हमर घर नी होबे, हमर घर के बाजू वाला घर हरे। ता तुंहर घर का साग रांधत हो तबे? भइगे रे भाई, हमर घर हमर बड़का दाई ह जिमी कांदा ल उसनत हे रांधे बर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला वीडियो ह कइसे लागिस तेला कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बोल दे कुकरी महाराज की जय। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, ना, ना। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला ला के हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा, तोर आलू साग म खाए में का तकलीफ होत हे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। ये नकटी बहू आहे तब ले मैं काम के मारे कोइला हो गे हूँ। रोज के बहरई बटरई में कनिहा पिरा गे बहिनी। ये नकटी बहू हा चप्पल ला घसरत आथे डोकरी बाहरही कहिके। अई अतका जाड़ घर के काम बुता ला मैं अकेल्लाच करत रहेंव। जब ले ये नकटी बहू आहे तब ले मोर काम हा बाढ़ गे हे। एक कन सुरता नी दे ये नकटी बहू हा। का होगे बड़का दाई, कोन ला बिहनिया बिहनिया ले खिसवावत हस? अई, तोर आँखी नी दिखत हे रे, रोगहा पकलू, बिहनिया बिहनिया बहारत ले 2 बज गे हे, निहरे निहरे मोर जम्मो कनिहा टूट गे हे। तेहा का गांव भर के अंगना ला बहारे ठेका ले हस का वो? तेमे 2 बज गे हे, बहराय नी हे। रोगहा पकलू, तोर डौकी हा त लाहो ले आथे। जइसे बहार के जाथों तहन चप्पल ला पहिन के आथे अउ धुर्रा झर्रावत जाथे। तहूँ ह ना बड़का दाई, रेंगे के जगह में रेंगही नहीं वो, एरोप्लेन में उड़ियावत थोड़ी ना आही। हाँ, मोर बर कहाँ मया करबे रे रोगहा पकलू? ये दे 4 दिन नी होए हे तोर डौकी ला आए, अउ ओकर बर तोला मया पुटपुलाथे। ओतना दिन ले तोला अंगाकर रोटी ला खवा खवा के पोसे हों, तेला भुला गेस रे टूरा तेहा। हाँ बड़का दाई, तेहा कुकुर के आधा चाबे अंगाकर रोटी ला मोला खवास, तेला तो मैं हा जिंदगी भर नी भुला सकूं। अरे बेटा, तावक से काय अंगाकर रोटी ला चोरा के लेगे कुकुर हा, त मैं हा काय करूं रे? ओ सब ला छोड़ बड़का दाई, अभी हरेली तिहार आथे ना, त मोला काय खवाबे, मोर बर काय रांधबे तेला बता। आई तोर बर ना बेटा, मस्त जिमी कांदा ला उसनत हंव रे, पेट भर मस्त दमोर के खाबे। छत्तीसगढ़ के पहली हरेली तिहार, मोला बने बने खवातेस पियातेस तेन हा कांदा ल खवाहूं कथस वो, तोला कहीं नी लागे? अरे बेटा पकलू, कांदा साग ला खाए ले बड़े बड़े बीमारी ह कट जाथे, तोर नाक घलो बोहाए बर बंद हो जाही जाने। त तेहा ओकरे सेती मोला कांदा ल खवाहूं कथस वो? आई त रे जुटहा। नहीं वो बड़का दाई, मैं हा कांदा मांदा ल नी खांव, भले मोर रेमट ह 1 मीटर लामे रहय, लेकिन मैं कांदा मांदा ल नी खांव भाई। अरे त काला खाबे रे रोगहा? मैं ह ना बड़का दाई, हई, मैं ह ना मुर्गा नहीं ते मछरी ल खाहूं वो। हत रे तोर रोना ल पारों, सोझ बाय मुनगा अउ बरबट्टी ल खाए नी सकत हस ते हा। मोर निपोर नी खाए तोर मुनगा अउ बरबट्टी ला। रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। अउ उहाँ ले लाहूं दूनों झन बर मेंहा दू ठन चपटी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। कोहनी मारहूं त बक ले आंखी बरही रे रोगहा जुटहा। अई कहाँ रोगहा कांदा ल खात रबे दई, तेकर ले बढ़िया कुकरी ल खा लेथन ना। अई रोज रोज आलू साग खवई में असकट लाग गे बहिनी, काला बताबे। ओ दिन थरहा लगाए बर चल देंव, एक कन काय फुस ले पाद पारेंव, गांव भर गोहार पार दिस, पकलू के डौकी पदरी हे कहिके। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा, तोर आलू साग म खाए में का तकलीफ होथे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पाद डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। बेंदरा असन एमे दांत ला झिन निकाल, निसनिही में दबोच दहा तोला। तउच काला खा डारबे रे डौकी, पताल के रेट हा तो छानी परवा छुअत हे। अरे कंढेरवा डौका नहीं तो, तोला अतना जाड़ बजार में आलू साग हा दिखथे, ओकर छोड़ अउ कछु साग ला नहीं ले सकस। अबे, अबे सारा डौकी, तहूं हा एक एक कन में बगिया जाथस। अबे, ते ह ना मोर डाल ला सुन, आज हरेली तिहार हरे रे, त हमर दूनों झन बर कुकरी साग लाबो, अउ दूनों झन मस्त पेट भरहा थारी लोटा ल चांट के खाबो। अई, सही मा कुकरी लाबे गा? अई, बड़ दिन होगे गा, काला बताहूं, मन हा चुटपुट चुटपुट करत हे खाए बर। ले ना बे, आज डौकी डौका मस्त बैठ के खाबो झउहा में। हाव, हाव, ले जा गा, जल्दी लाबे मुर्गी ला ता। त पैसा देबे तभे त लाहूं बे मुर्गी ला लेके। कहाँ तोर थोथना के पैसा ल दूं, सफ्फा पैसा के तो दारू पी डारे हस। अब बे त ओ दिन मायके गे रहेस त तोर दाई ह नी दिस का रे? हाँ, मोर दाई ह तो लागत हे, तेमे पेटी पेटी पैसा भर के दिही मोला। हत तोरे सारा डौकी, अब खाए ला परही लौकी। मैं ह कुछ नी जानो, मोला किसनो करके तेहा कुकरी खवा। त पैसा कौड़ी नी हे, काला खा डारबे रे? जावस नहीं, तोर बड़का दाई ला मांगबे। बड़का दाई ह खुदे कांदा ल खवाहूं कहत रहिस वो, कहाँ के निपोर के कुकरी ल खवाही। खवाही नहीं गा डौका, एक बार ट्राई मार के तो देख। ले तबे, ट्राई मार के देखा, तुम खवा दिही ते, निसन कांदा ल खाबो जी, काय करबो। आज ये डौका हा मोला कुकरी साग नी खवाइस ना, त एकर सतरी ल धर दूं मैं, देख लूं। इसने लालच दे के कोनो कांदा ल खवाही गा? कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, आगे हे हरेली तिहार, नाचूंगी गाऊंगी मैं। बड़का दाई। का होगे रे? ए वो बड़का दाई, आज हरेली तिहार हरे त चल ना कुकरी साग खाबो, दे ना पैसा कुकरी लाए बर। अरे हव बेटा, जा रे पकलू, लेके लाबे कुकरी ला, खाबो आज हरेली तिहार के सेतन। हाँ बड़का दाई, दे दे पैसा दे तो। ये ले ले, अउ अच्छा बने दबा के आधा किलो लाबे। वाह, आधा किलो में का होही बड़का दाई, दे ना पैसा, बने 1 किलो लाहूं दबा के। धर रे जुटहा। अउ ना बड़का दाई, मोला अब्बड़ खांसी होवत हे वो, त मोर सिरप ले बर एक कन पैसा दे देतेस का कहत रहेंव। रोगहा जुटहा, सोझ बाय दारू पिए बर आए कहिके नी कहस, काबर सिरप के नाम ला बदनाम करत हस? अरे काहे ना बड़का दाई, रोज के नांगर जोतई में ना गोड़ अउ हाथ ह बिकट पिरावत हे वो, तेकर सेती ना दारू पी लूहूं कहिके पैसा मांगत रहेंव। ये ले धर, बोजर्रा भड़वा नहीं तो। तोला मोला सब ला खाना हे, आज कुकरी के पोटा नी बाचे रे। ले बड़का दाई, मैं जल्दी दौड़त जावत हूँ अउ एकदम ढुलगत आवत हूँ फुल स्पीड में, हैं? हाँ, ले जा जल्दी रे टूरा। अई आज मस्त दमोर के खाबो या बहिनी, कुकरी साग में पेट भरहा। अउ ए रोगही पकलू के डौकी ल कहूँ रांधे बर, मोर निपोर नी छुए आज। अरे कुरकुरु, आ, आ। अरे कुरकुरु, तोर सतरी ल मारो, आ। ये सारा कुकरी मन घलो भारी आय बे रे, साले मन तीरेच में नी आय। ए गा भैया कुकरी वाला। हाँ, कैसे जी, बताओ। अरे, मैं हा कुकरी ले बर आए रहेंव जी तोर करा। अरे, मोर सप्पर कुकरी हा बुकिंग हो गे जी, तोला नी दे सकों, ते जा। अरे भाई कुकरी वाला, तहूँ हा हरेली के दिन तमाशा करत हस निपोर, कुकरी नी देंव कहत हस मोला। अरे बीड़ू, सप्पर कुकरी हा पहली बुकिंग हो गे हे, त तोला कांदा ल दूहूँ। अरे दे दे रे भाई, निसन मोर डौकी मरत ले मारही मोला। हाँ, तोर डौकी तोला मारत बचाए, मोला का करना हे बेकर से। अरे सौंक करके खाहूं कहिके आ रहेंव भाई, एक आध ठन जुगाड़ दे ना यार मोरो बर जी। हाँ, सप्फा कुकरी ह बुकिंग में हे, एला का देंव निपोरवा ला, एकदम प्राण दे दे हे अउ। हाँ, के पैसा देबे तेला बता। अरे तेहा के पैसा में देबे तेला पहिली बता ना निपोर। एक ठन मुर्गी के तोला 300 रुपया लागही। अरे थोकन कम कर दे रे भाई, अब ओकर हुम दे बर दवाई लेगे लागही ना। अच्छा, कुकरी साग में दारू पीबे जी? हाँ भाई, निमान से वइसने सोचे हों यार। ले ता, 250 रुपया दे दे। थोकन अउ कम कर दे रे भाई। ले ता रे सारा, एको पैसा झन देबे, अउ कुकरी के पाँख भर ला धर के जाबे। वाह, कुकरी के पाँख ला मैं हा डेना म लगा के उड़ियाहूँ थोरी ना निपोर। अबे तोला 250 रुपया देना होही ते दे, निसन मोर कांदा ल धर। ला दे रे भैया दे, ये दे तोर 250 धर, अउ एक ठन कुकरी लान के दे। आजे तो मैं हा ये दे कुकरी ला खाहूं, कुकरी ला खा के एक ठन सेल्फी खिंचाहूं, सेल्फी खिंचा के स्टोरी लगाहूं, अउ स्टोरी लगा के मैं हा जम्मो झन ला जलाहूं। अरे तू जा रे। ये दे बड़का दाई, ए बड़का दाई, लाने हों तोर बर कुकरी। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे लाने हों तोर बर कुकरी। अई, अई, अरे बड़े जान कुकरी लाए हस, के पैसा के हरे रे? ये कुकरी हा बड़का दाई, ये हे ना पूरा 300 के हरे। हाँ, ले जा त बेटा, तोर डौकी ल जल्दी रांधे कबे, तहन दुनों झन चाट के खाबो बटकी में। हाव, हाव, हाव बड़का दाई, ले जल्दी रंधवात हंव मैं हा। अई, बने रोट असन धर के लाहे दई, हमर घर टूरा पकलू हा। बने दमोर के खाबो साले ला सब झन। ये रे, ये रे डौकी, ये देख तो रे, तोर बर का लाने हों। अई, अई, का मस्त कुकरी लाने हस दई, मस्त सुग्घर दिखत हे। मस्त रांध के खाबो गा डौका, दुनों झन मस्त। हरेली तिहार के उपलक्ष्य में। ले त जादा पटर पटर झन मार, जल्दी रांध धर, अब्बड़ भूख लागत हे मोला। वाह गा भूखर्रा डौका, हमला नी लागत होही का भूख? हमू तो देखत रहेन का, कतना बेर लाही त कतरा बेर रांध के खाबो कहिके। हाँ हो बे, ले जादा चाँ चाँ झन कर, ये ले धर चुपचाप कुकरी ल धर अउ रांध के ला। अब जाथों साले ला गाँव कोती कुकरी के चुरत ले, गाँव कोती का हाल चाल हे तेला देख के आथों। हाँ, कैसे बे भोभला, आज हरेली तिहार हरे त तुंहर घर का साग रांधत हे? ए, हमर घर बे, हमर घर जिमी कांदा ल उसनत निपोर रांधे बर। अउ तुंहर घर का साग रांधत हे बे? भइगे रे भाई, हमरो घर भाजी साग ला रांधत हे, मुरई भाजी अउ दाल। ये साले काकर घर कुकरी कुकरी महकत हे बे? हाँ भाई, महकत तो हे महू ला। चल जाबो का देखे बर? हाँ, चल चल, एको पीस मिल जाही साले ला। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। अरे कुकरी साग के एक ठन पीस ला दे दो, हमू मन चीख लेतेन भैया। अरे काकर घर कुकरी चुरत हे रे भैया, काकर घर कुकरी चुरत हे। अबे कहाँ जात हो बे कोलिहा हो? कैसे बे पकलू, तुंहर घर कुकरी साग रांधत हो का बे? भारी ममहावत हे। हाव, हाव, इकरे घर हरे साले घर। हरेली तिहार के उपलक्ष्य में खात हे ना रे। अब अबे हमर घर नी होबे, हमर घर के बाजू वाला घर हरे। ता तुंहर घर का साग रांधत हो तबे? भइगे रे भाई, हमर घर हमर बड़का दाई हा जिमी कांदा ल उसनत हे रांधे बर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला वीडियो हा कैसे लागिस तेला कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बोल दे कुकरी महाराज की जय। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, ना, ना। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला ला के हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा। तोर आलू साग म खाए में का तकलीफ होत हे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। ये नकटी बहू आहे तब ले मैं काम के मारे कोइला हो गे हूँ। रोज के बहरई बटरई में कनिहा पिरा गे बहिनी। ये नकटी बहू हा चप्पल ला घसरत आथे डोकरी बहारही कहिके। अई अतका जाड़ घर के काम बुता ला मैं अकेल्लाच करत रहेंव। जब ले ये नकटी बहू आहे तब ले मोर काम हा बाढ़ गे हे। एक कन सुरता नी दे ये नकटी बहू हा। का होगे बड़का दाई, कोन ला बिहनिया बिहनिया ले खिसवावत हस? अई, तोर आँखी नी दिखत हे रे, रोगहा पकलू, बिहनिया बिहनिया बहारत ले 2 बज गे हे, निहरे निहरे मोर जम्मो कनिहा टूट गे हे। तेहा का गांव भर के अंगना ला बहारे ठेका ले हस का वो? तेमे 2 बज गे हे, बहराय नी हे। रोगहा पकलू, तोर डौकी ह त लाहो ले आथे। जइसे बहार के जाथों तहन चप्पल ला पहिन के आथे अउ धुर्रा झर्रावत जाथे। तहूँ ह ना बड़का दाई, रेंगे के जगह में रेंगही नहीं वो, एरोप्लेन में उड़िहावत थोड़ी ना आही। हाँ, मोर बर कहाँ मया करबे रे रोगहा पकलू। ये दे 4 दिन नी होय हे तोर डौकी ला आय, अउ ओकर बर तोला मया पुलपुलाथे। ओतना दिन ले तोला अंगाकर रोटी ला खवा खवा के पोसे हों, तेला भुला गेस रे टूरा तेहा। हाँ बड़का दाई, तेहा कुकुर के आधा चाबे अंगाकर रोटी ला मोला खवास, तेला तो मैं जिंदगी भर नी भुला सकों। अरे बेटा, तावक से काय अंगाकर रोटी ला चोरा के लेगे कुकुर हा, त मैं हा काय करों रे? ओ सब ला छोड़ बड़का दाई, अभी हरेली तिहार आथे ना, त मोला काय खवाबे, मोर बर काय रांधबे तेला बता। अई तोर बर ना बेटा, मस्त जिमी कांदा ला उसनत हंव रे, पेट भर मस्त दमोर के खाबे। छत्तीसगढ़ के पहली हरेली तिहार, मोला बने बने खवातेस पियातेस तेन हा कांदा ल खवाहूं कथस वो, तोला कहीं नी लागे? अरे बेटा पकलू, कांदा साग ला खाए ले बड़े बड़े बीमारी ह कट जाथे, तोर नाक घलो बोहाए बर बंद हो जाही जाने। त तेहा ओकरे सेती मोला कांदा ल खवाहूं कथस वो? अई त रे जुटहा। नहीं वो बड़का दाई, मैं कांदा मांदा ल नी खांव, भले मोर रेमट ह 1 मीटर लामे रहय, लेकिन मैं कांदा मांदा ल नी खांव भाई। अरे त काला खाबे रे रोगहा? मैं ह ना बड़का दाई, मैं ह ना मुर्गा नहीं ते मछरी ल खाहूं वो। हत रे तोर रोना ल पारों, सोझ बाय मुनगा अउ बरबट्टी ल खाए नी सकत हस तेहा। मोर निपोर नी खाए तोर मुनगा अउ बरबट्टी ला। रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। अउ उहाँ ले लाहूं दूनों झन बर मेंहा दू ठन चपटी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। कोहनी मारहूं त बक ले आंखी बरही रे रोगहा जुटहा। अई कहाँ रोगहा कांदा ल खात रबे दई, तेकर ले बढ़िया कुकरी ल खा लेथन ना। अई रोज रोज आलू साग खवई में असकट लाग गे बहिनी, काला बताबे। ओ दिन थरहा लगाए बर चल देंव, एक कन काय फुस ले पात पारेंव, गांव भर गोहार पार दिस, पगलू के डौकी पदरी हे कहिके। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा, तोर आलू साग म खाए में का तकलीफ होथे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पगलू के डौकी पदरी हे कहिके। बेंदरा असन एमे दांत ला झिन निकाल, निसनिही में दबोच दहां तोला। तउच काला खा डारबे रे डौकी, पताल के रेट हा तो छानी परवा छुअत हे। अरे कंढेरवा डौका नहीं तो, तोला अतना जाड़ बजार में आलू साग हा दिखथे, ओकर छोड़ अउ कछु साग ला नहीं ले सकस। अबे, अबे सारा डौकी, तहूं हा एक एक कन में बगिया जाथस। अबे, तेहा ना मोर डाहर ला सुन, आज हरेली तिहार हरे रे, त हमर दूनों झन बर कुकरी साग लाबो, अउ दूनों झन मस्त पेट भरहा थारी लोटा ल चांट के खाबो। अई, सही मा कुकरी लाबे गा? अई, बड़ दिन होगे गा, काला बताहूं, मन हा चुटपुट चुटपुट करत हे खाए बर। ले ना बे, आज डौकी डौका मस्त बैठ के खाबो झउहा में। हाव, हाव, ले जा गा, जल्दी लाबे मुर्गी ला ता। त पैसा देबे तभे त लाहूं बे मुर्गी ला लेके। कहाँ तोर थोथना के पैसा ल दूं, सफ्फा पैसा के तो दारू पी डारे हस। अब बे त ओ दिन मायके गे रहेस त तोर दाई ह नी दिस का रे? हाँ, मोर दाई ह तो लागत हे, तेमे पेटी पेटी पैसा भर के दिही मोला। हत तोरे सारा डौकी, अब खाए ला परही लौकी। मैं हा कुछ नी जानो, मोला किसनो करके तेहा कुकरी खवा। त पैसा कौड़ी नी हे, काला खा डारबे रे? जावस नहीं, तोर बड़का दाई ला मांगबे। बड़का दाई हा खुदे कांदा ल खवाहूं कहत रहिस वो, कहाँ के निपोर के कुकरी ल खवाही। खवाही नहीं गा डौका, एक बार ट्राई मार के तो देख। ले तबे, ट्राई मार के देखत हूं, खवा दिही ते, निसन कांदा ल खाबो जी, काय करबो। आज ये डौका हा मोला कुकरी साग नी खवाइस ना, त एकर सतरी ल धर दूं मैं, देख लूं। इसने लालच दे के कोनो कांदा ल खवाही गा? कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, आगे हे हरेली तिहार, नाचूंगी गाऊंगी मैं। बड़का दाई। का होगे रे? ए वो बड़का दाई, आज हरेली तिहार हरे त चल ना कुकरी साग खाबो, दे ना पैसा कुकरी लाए बर। अरे हव बेटा, जा रे पकलू, लेके लाबे कुकरी ला, खाबो आज हरेली तिहार के सेतन। हाँ बड़का दाई, दे दे पैसा दे तो। ये ले ले, अउ अच्छा बने दबा के आधा किलो लाबे। वाह, आधा किलो में का होही बड़का दाई, दे ना पैसा, बने 1 किलो लाहूं दबा के। धर रे जुटहा। अउ ना बड़का दाई, मोला अब्बड़ खांसी होवत हे वो, त मोर सिरप ले बर एक कन पैसा दे देतेस का कहत रहेंव। रोगहा जुटहा, सोझ बात दारू पिए बर आए कहिके नी कहस, काबर सिरप के नाम ला बदनाम करत हस? अरे काहे ना बड़का दाई, रोज के नांगर जोतई में ना गोड़ अउ हाथ बिकट पिरावत हे वो, तेकर सेती ना दारू पी लूहूं कहिके पैसा मांगत रहेंव। ये ले धर, बोजर्रा भड़वा नहीं तो। तोला मोला सब ला खाना हे, आज कुकरी के पोटा नी बाँचे रे। ले बड़का दाई, मैं जल्दी दौड़त जावत हूँ अउ एकदम ढुलगत आवत हूँ फुल स्पीड में, हैं? हाँ, ले जा जल्दी रे टूरा। अई आज मस्त दमोर के खाबो या बहिनी, कुकरी साग में पेट भरा। अउ ए रोगही पकलू के डौकी ल कहूँ रांधे बर, मोर निपोर नी छुए आज। अरे कुरुकुरु, आ, आ। अरे कुरुकुरु, तोर सत्तरी ल मारो, आ। ए सारा कुकरी मन घलो भारी आए बे रे, साले मन तीरेच में नी आए। ए गा भैया कुकरी वाला। हाँ, कैसे जी, बताओ। अरे मैं हा कुकरी ले बर आए रहेंव जी तोर करा। अरे मोर सप्पर कुकरी हा बुकिंग हो गे जी, तोला नी दे सकों, ते जा। अरे भाई कुकरी वाला, तहूँ हा हरेली के दिन तमाशा करत हस निपोर, कुकरी नी देंव कहत हस मोला। अरे बीड़ू, सप्पर कुकरी हा पहिली बुकिंग हो गे त तोला कांदा ल दूहूँ। अरे दे दे रे भाई, निसन मोर डौकी मरत ले मारही मोला। हाँ, तोर डौकी तोला मारत बचाए, मोला का करना हे बे एकर से। अरे सौंक करके खाहूं कहिके आ रहेंव भाई, एक आध ठन जुगाड़ दे ना यार मोरो बर जी। हाँ, सप्फा कुकरी हा बुकिंग में हे, एला का देंव निपोरवा ला, एकदम प्राण दे दे हे अउ। के पैसा देबे तेला बता। अरे तेहा के पैसा में देबे तेला पहिली बता ना निपोर। एक ठन मुर्गी के तोला 300 रुपया लागही। अरे थोकन कम कर दे रे भाई, अब ओकर हुम दे बर दवाई लेगे लागही ना। अच्छा, कुकरी साग में दारू पीबे जी? हाँ भाई, निमान से वइसने सोचे हों यार। ले ता, 250 रुपया दे दे। थोकन अउ कम कर दे रे भाई। ले ता रे सारा, एको पैसा झन देबे, अउ कुकरी के पाँख भर ला धर के जाबे। वाह, कुकरी के पाँख ला मैं हा डेना म लगा के उड़ियाहूँ थोरी ना निपोर। अबे तोला 250 रुपया देना होही ते दे, निसन मोर कांदा ल धर। ला दे रे भैया दे, ये दे तोर 250 धर, अउ एक ठन कुकरी लान के दे। आजे तो मैं हा ये दे कुकरी ला खाहूं, कुकरी ला खा के एक ठन सेल्फी खिंचाहूं, सेल्फी खिंचा के स्टोरी लगाहूं, अउ स्टोरी लगा के मैं हा जम्मो झन ला जलाहूं। अरे तू जा रे। ये दे बड़का दाई, ए बड़का दाई, लाने हों तोर बर कुकरी। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे लाने हों तोर बर कुकरी। अई, अई, अरे बड़े जान कुकरी लाए हस, के पैसा के हरे रे? ये कुकरी हा बड़का दाई, ये हे ना पूरा 300 के हरे। हाँ, ले जा त बेटा, तोर डौकी ल जल्दी रांधे कबे, तहन दुनों झन चाट के खाबो बटकी में। हाव, हाव, हाव बड़का दाई, ले जल्दी रंधवात हंव मैं हा। अई, बने रोट असन धर के लाहे दई, हमर घर टूरा पकलू हा। बने दमोर के खाबो साले ला सब झन। ये रे, ये रे डौकी, ये देख तो रे, तोर बर का लाने हों। अई, अई, का मस्त कुकरी लाने हस दई, मस्त सुग्घर दिखत हे। मस्त रांध के खाबो गा डौका, दुनों झन मस्त। हरेली तिहार के उपलक्ष्य में। ले त जादा पटर पटर झन मार, जल्दी रांध धर, अब्बड़ भूख लागत हे मोला। वाह गा भूखर्रा डौका, हमला नी लागत होही का भूख? हमू तो देखत रहेन का, कतना बेर लाही त कतरा बेर रांध के खाबो कहिके। हाँ हो बे, ले जादा चाँ चाँ झन कर, ये ले धर चुपचाप कुकरी ल धर अउ रांध के ला। अब जाथों साले ला गाँव कोती कुकरी के चुरत ले, गाँव कोती का हाल चाल हे तेला देख के आथों। हाँ, कैसे बे भोभला, आज हरेली तिहार हरे त तुंहर घर का साग रांधत हे? ए, हमर घर बे, हमर घर जिमी कांदा ल उसनत निपोर रांधे बर। अउ तुंहर घर का साग रांधत हे बे? भई गे रे भाई, हमरो घर भाजी साग ला रांधत हे, मुरई भाजी अउ दाल। ये साले काकर घर कुकरी कुकरी महकत हे बे? हाँ भाई, महकत तो हे महू ला। चल जाबो का देखे बर? हाँ, चल चल, एको पीस मिल जाही साले ला। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। अरे कुकरी साग के एक ठन पीस ला दे दो, हमू मन चीख लेतेन भैया। अरे काकर घर कुकरी चुरत हे रे भैया, काकर घर कुकरी चुरत हे। अबे कहाँ जात हो बे कोलिहा हो? कैसे बे पकलू, तुंहर घर कुकरी साग रांधत हो का बे? भारी ममहावत हे। हाँ, हाँ, इकरे घर हरे साले घर। हरेली तिहार के उपलक्ष्य में खात हे ना रे। अब अबे हमर घर नहीं होबे, हमर घर के बाजू वाला घर हरे। ता तुंहर घर का साग रांधत हो तबे? भई गे रे भाई, हमर घर हमर बड़का दाई हा जिमी कांदा ल उसनत हे रांधे बर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला वीडियो हा कैसे लागिस तेला कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बोल दे कुकरी महाराज की जय। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, ना, ना। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला ला के हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा। तोर आलू साग म खाए में का तकलीफ होत हे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पाद डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे का भैया, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे रे करिया, काका घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे। ये नकटी बहू आहे तब ले मैं काम के मारे कोइला हो गे हूँ। रोज के बहरई बटरई में कनिहा पिरागे बहिनी। ये नकटी बहू हा चप्पल ला घसरत आथे डोकरी बहारही कहिके। अई, अतका जाड़ घर के काम बुता ला मैं अकेल्लाच करत रहेंव। जब ले ये नकटी बहू आहे तब ले मोर काम हा बाढ़ गे हे। एक कन सुरता नी दे ये नकटी बहू हा। का होगे बड़का दाई, कोन ला बिहनिया बिहनिया ले खिसवावत हस? अई, तोर आँखी नी दिखत हे रे रोगहा पकलू, बिहनिया बिहनिया बहारत ले 2 बज गे हे, निहरे निहरे मोर जम्मो कनिहा टूट गे हे। तेहा का गांव भर के अंगना ला बहारे ठेका ले हस का वो? तेमे 2 बज गे, बहराय नी हे। रोगहा पकलू, तोर डौकी हा त लाहो ले आथे। जइसे बहार के जाथों तहन चप्पल ला पहिन के आथे अउ धुर्रा झर्रावत जाथे। तहूँ ह ना बड़का दाई, रेंगे के जगह में रेंगही नहीं वो, एरोप्लेन में उड़ियावत थोड़ी ना आही। हाँ, मोर बर कहाँ मया करबे रे रोगहा पकलू? ये दे 4 दिन नी होहे तोर डौकी ला आए, अउ ओकर बर तोला मया पुलपुलाथे। ओतना दिन ले तोला अंगाकर रोटी ला खवा खवा के पोसे हों, तेला भुला गेस रे टूरा तेहा। हाँ बड़का दाई, तेहा कुकुर के आधा चाबे अंगाकर रोटी ला मोला खवास, तेला तो मैं हा जिंदगी भर नी भुला सकूं। अरे बेटा, तावक से खाए अंगाकर रोटी ला चोरा के लेगे कुकुर हा, त मैं हा काय करूं रे? ओ सब ला छोड़ बड़का दाई, अभी हरेली तिहार आथे ना, त मोला काय खवाबे, मोर बर काय रांधबे तेला बता। अई तोर बर ना बेटा, मस्त जिमी कांदा ला उसनत हंव रे, पेट भर मस्त दमोर के खाबे। छत्तीसगढ़ के पहली हरेली तिहार, मोला बने बने खवातेस पियातेस तेन हा कांदा खवाहूं कथस वो, तोला कहीं नी लागे? अरे बेटा पकलू, कांदा साग ला खाए ले बड़े बड़े बीमारी हा कट जाथे, तोर नाक घलो बोहाए बर बंद हो जाही जाने। त तेहा ओकरे सेती मोला कांदा खवाहूं कथस वो? अई त रे जुटहा। नहीं वो बड़का दाई, मैं हा कांदा मांदा ल नी खांव, भले मोर रेमट हा 1 मीटर लामे रहाय, लेकिन मैं कांदा मांदा ल नी खांव भाई। अरे त काला खाबे रे रोगहा? मैं हा ना बड़का दाई, मैं हा ना मुर्गा नहीं ते मछरी ल खाहूं वो। हत रे तोर रोना ल पारों, सोझ बाय मुनगा अउ बरबट्टी ल खाए नी सकत हस तेहा। मोर निपोर नी खाए तोर मुनगा अउ बरबट्टी ला। रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, रोज रोज तैं मुनगा खवाए अउ संग मा बरबट्टी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। अउ उहाँ ले लाहूं दूनों झन बर मेंहा दू ठन चपटी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी, मोला पैसा दे ना बड़का दाई, जावत हंव भट्ठी। कोहनी मारहूं त बग ले आंखी बरही रे रोगहा जुटहा। अई कहाँ रोगहा कांदा ल खात रबे दई, तेकर ले बढ़िया कुकरी ल खा लेथन ना। अई रोज रोज आलू साग खवई में असकट लाग गे बहिनी, काला बताबे। ओ दिन थरहा लगाए बर चल देंव, एक कन का फुस ले पाद पारेंव, गांव भर गोहार पार दिस, पकलू के डौकी पदरी हे कहिके। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा, तोर आलू साग म खाए में का तकलीफ होथे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काय कन पाद डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। बेंदरा असन एमे दांत ला झिन निकाल, निसनिही में दबोच दहां तोला। तउच काला खा डारबे रे डौकी, पताल के रेट हा तो छानी परवा छुअत हे। अरे कंढेरवा डौका नहीं तो, तोला अतना जाड़ बाजार में आलू साग हा दिखथे, ओकर छोड़ अउ कछु साग ला नहीं ले सकस। अबे सारा डौकी, तहूं हा एक एक कन में बगिया जाथस। अबे तेहा ना मोर डहार ला सुन, आज हरेली तिहार हरे रे, त हमर दूनों झन बर कुकरी साग लाबो, अउ दूनों झन मस्त पेट भरहा थारी लोटा ल चांट के खाबो। अई सही मा कुकरी लाबे गा? अई बड़ दिन होगे गा, काला बताहूं, मन हा चुटपुट चुटपुट करत हे खाए बर। ले ना बे, आज डौकी डौका मस्त बैठ के खाबो झउहा में। हाव, हाव, ले जा गा, जल्दी लाबे मुर्गी ला ता। ता पैसा देबे तभे त लाहूं बे मुर्गी ला लेके। कहां तोर थोथना के पैसा दूं, सफ्फा पैसा के तो दारू पी डारे हस। अब बे ता ओ दिन मायके गे रहेस ता तोर दाई ह नी दिस का रे? हाँ, मोर दाई ह तो लागत हे, तेमे पेटी पेटी पैसा भर के दिही मोला। हत तोरे सारा डौकी, अब खाए ला परही लौकी। मैं हा कुछ नहीं जानो, मोला किसनो करके तेहा कुकरी खवा। त पैसा कौड़ी नहीं हे त काला खा डारबे रे? जावस नहीं, तोर बड़का दाई ला मांगबे। बड़का दाई हा खुदे कांदा ल खवाहूं कहत रहिस वो, कहां के निपोर के कुकरी ल खवाही। खवाही नहीं गा डौका, एक बार ट्राई मार के तो देख। ले तबे, ट्राई मार के देखथंव खवा दिही ते, निसन कांदा ल खाबो जी, काय करबो। आज ये डौका हा मोला कुकरी साग नी खवाइस ना, त एकर सतरी ल धर दूं मैं, देख लूहू। इसने लालच दे के कोनो कांदा ल खवाही गा? कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं, कुकरी खाऊंगी मैं, मस्त बनाऊंगी मैं। आगे हे हरेली तिहार, नाचूंगी गाऊंगी मैं। बड़का दाई। का होगे रे? ए वो बड़का दाई, आज हरेली तिहार हरे त चल ना कुकरी साग खाबो, दे ना पैसा कुकरी लाए बर। अरे हव बेटा, जा रे पकलू, लेके लाबे कुकरी ला, खाबो आज हरेली तिहार के सेतन। हाँ बड़का दाई, दे दे पैसा दे तो। ये ले ले, अउ अच्छा बने दबा के आधा किलो लाबे। वाह, आधा किलो में का होही बड़का दाई, दे ना पैसा, बने 1 किलो लाहूं दबा के। धर रे जूठा। अउ ना बड़का दाई, मोला अब्बड़ खांसी होवत हे वो, त मोर सिरप ले बर एककन पैसा दे देतेस का कहत रहेंव। रोगहा जुटहा, सोझ बात दारू पिए बर आए कहिके नी कहस, काबर सिरप के नाम ला बदनाम करत हस? अरे काहे ना बड़का दाई, रोज के नांगर जोतई में ना गोड़ अउ हाथ बिकट पिरावत हे वो, तेकर सेती ना दारू पी लूहूं कहिके पैसा मांगत रहेंव। ये ले धर, बोजर्रा भड़वा नहीं तो। तोला मोला सब ला खाना हे, आज कुकरी के पोटा नी बाचे रे। ले बड़का दाई, मैं जल्दी दौड़त जावत हूँ अउ एकदम ढुलकत आवत हूँ फुल स्पीड में, हैं? हाँ, ले जा जल्दी रे टूरा। अई आज मस्त दमोर के खाबो या बहिनी, कुकरी साग में पेट भरा। अउ ए रोगही पकलू के डौकी ल कहूँ रांधे बर, मोर निपोर नी छुए आज। अरे कुरुकुरु, आ, आ। अरे कुरुकुरु, तोर सतरी ल मारो, आ। ये सारा कुकरी मन घलो भारी आए भी रे, साले मन तीरेच में नी आए। ए गा भैया कुकरी वाला। हाँ, कैसे जी, बताओ। अरे मैं हा कुकरी ले बर आ रहे हूँ जी तोर करा। अरे मोर सप्पा कुकरी हा बुकिंग हो गए जी, तोला नी दे सकों, ते जा। अरे भाई कुकरी वाला, तहूँ हा हरेली के दिन तमाशा करत हस निपोर, कुकरी नी देंव कहत हस मोला। अरे बीड़ू, सप्पा कुकरी हा पहली बुकिंग हो गए त तोला कांदा ल दूहूँ। अरे दे दे रे भाई, निसन मोर डौकी मरत ले मारही मोला। हाँ, तोर डौकी तोला मारत बचाए, मोला का करना है बेकर से। अरे शौक करके खाहूं कहिके आ रहे हूँ भाई, एक आध ठन जुगाड़ देना यार मोरो बर जी। हाँ, सप्पा कुकरी हा बुकिंग में है, एला का देंव निपोरवा ला, एकदम प्राण दे दे हे अउ। के पैसा देबे तेला बता। अरे तेहा के पैसा में देबे तेला पहली बता ना निपोर। एक ठन मुर्गी के तोला 300 रुपया लागही। अरे थोकन कम कर दे रे भाई, अब ओकर हुम दे बर दवाई लेगे लागही ना। अच्छा, कुकरी साग में दारू पीबे जी? हाँ भाई, निमान से वैसने सोचे हों यार। ले ता, 250 रुपया दे दे। थोकन अउ कम कर दे रे भाई। ले ता रे सारा, एको पैसा झन देबे, अउ कुकरी के पाँख भर ला धर के जाबे। वाह, कुकरी के पाँख ला मैं हा डेना म लगा के उड़ियाहूँ थोरी ना निपोर। अबे तोला 250 रुपया देना होही ते दे, निसन मोर कांदा ल धर। ला दे रे भैया दे, ये दे तोर 250 धर, अउ एक ठन कुकरी लान के दे। आजे तो मेहा ये दे कुकरी ला खाहूं, कुकरी ला खा के एक ठक सेल्फी खिंचाहूं, सेल्फी खिंचा के स्टोरी लगाहूं, अउ स्टोरी लगा के मेहा जम्मो झन ला जलाहूं। अरे तू जा रे। ये दे बड़का दाई, ए बड़का दाई, लाने हों तोर बर कुकरी। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे कुकरी ला खा लेबे का वो, एकन अउ मोटा जाबे का वो। ये दे लाने हों तोर बर कुकरी। अई, अई, अरे बड़े जान कुकरी लाए हस, के पैसा के हरे रे? ये कुकरी हा बड़का दाई, ये है ना पूरा 300 के हरे। हाँ, ले जा त बेटा, तोर डौकी ल जल्दी रांधे कबे, तहन दुनों झन चाट के खाबो बटकी में। हाव, हाव, हाव बड़का दाई, ले जल्दी रंधवात हंव मैं हा। अई, बने रोट असन धर के लाहे दई, हमर घर टूरा पकलू हा। बने दमोर के खाबो साले ला सब झन। ये रे, ये रे डौकी, ये देख तो रे, तोर बर का लाने हों। अई, अई, का मस्त कुकरी लाने हस दई, मस्त सुग्घर दिखत हे। मस्त रांध के खाबो गा डौका, दुनों झन मस्त। हरेली तिहार के उपलक्ष्य में। ले त जादा पटर पटर झन मार, जल्दी रांध धर, अब्बड़ भूख लागत हे मोला। वाह गा भूखर्रा डौका, हमला नी लागत होही का भूख? हमू तो देखत रहेन का, कतना बेर लाही त कतरा बेर रांध के खाबो कहिके। हाँ हो बे, ले जादा चाँ चाँ झन कर, ये ले धर चुपचाप कुकरी ल धर अउ रांध के ला। अब जाथों साले ला गाँव कोती कुकरी के चुरत ले, गाँव कोती का हाल चाल हे तेला देख के आथों। हाँ, कैसे बे भोभला, आज हरेली तिहार हरे त तुंहर घर का साग रांधत हे? ए, हमर घर बे, हमर घर जिमी कांदा ल उसनत निपोर रांधे बर। अउ तुंहर घर का साग रांधत हे बे? भइगे रे भाई, हमरो घर भाजी साग ल रांधत हे, मुरई भाजी अउ दाल। ये साले काकर घर कुकरी कुकरी महकत हे बे? हाँ भाई, महकत तो हे महू ला। चल जाबो का देखे बर? हाँ, चल चल, एको पीस मिल जाही साले ला। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे का भैया, काकर घर कुकरी चुरत हे, काकर घर कुकरी चुरत हे रे करिया, काकर घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काकर घर कुकरी चुरत हे। अरे कुकरी साग के एक ठन पीस ला दे दो, हमू मन चीख लेतेन भैया। अरे काकर घर कुकरी चुरत हे रे भैया, काकर घर कुकरी चुरत हे। अबे कहाँ जात हो बे कोलिहा हो? कैसे बे पकलू, तुंहर घर कुकरी साग रांधत हो का बे? भारी ममहावत हे। हाव, हाव, इकरे घर हरे साले घर। हरेली तिहार के उपलक्ष्य में खात हे ना रे। अब अबे हमर घर नी हो बे, हमर घर के बाजू वाला घर हरे। ता तुंहर घर का साग रांधत हो तबे? भई गे रे भाई, हमर घर हमर बड़का दाई ह जिमी कांदा ल उसनत हे रांधे बर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला वीडियो ह कइसे लागिस तेला कमेंट करके बताहू, अउ वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बोल दे कुकरी महाराज की जय। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, ना, ना। ए वो डार्लिंग, का साग रांधत हस वो मोर बर? हाँ, हाँ, तोर थोथना साग रांधत हूँ। रोज रोज के आलू साग ला लाके हदास कर डारे हे ये डौका हा। सारा बेरा कुबेरा सतरी धरूं तेरा। तोर आलू साग म खाए में का तकलीफ होत हे रे? छूतहा नहीं तो, तोर आलू साग खवई मोला भारी तकलीफ होवत हे। ओ दिन थरहा लगाए बर गे रहेंव, फुस ले काट कन पात डारेंव, पूरा गांव भर गोहार होगे, पकलू के डौकी पदरी हे कहिके। अरे कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे का भैया, काका घर कुकरी चुरत हे, काका घर कुकरी चुरत हे रे करिया, काका घर कुकरी चुरत हे, कुकरी साग के सेंट आवत हे, काका घर कुकरी चुरत हे। ये नकटी बहू आहे तब ले मैं काम के मारे कोइला हो गे हूँ। रोज के बहरई बटरई में कनिहा पिरा गे बहिनी। ये नकटी बहू हा चप्पल ला घसरत आथे डोकरी बहारही कहिके। अई, अतका जाड़ घर के काम बुता ला मैं अकेल्लाच करत रहेंव। जब ले ये नकटी बहू आहे तब ले मोर काम हा बाढ़ गे हे। एक कन सुरता नी दे ये नकटी बहू हा। का होगे बड़का दाई, कोन ला बिहनिया बिहनिया ले खिसवावत हस? अई, तोर आँखी नी दिखत हे रे रोगहा पकलू, बिहनिया बिहनिया बहारत ले 2 बज गे हे, निहरे निहरे मोर जम्मो कनिहा टूट गे हे। तेहा का गांव भर के अंगना ला बहारे ठेका ले हस का वो? ते में 2 बज गे हे, बहराय नी हे। रोगहा पकलू, तोर डौकी हा त लाहो ले आथे। जइसे बहार के जाथों तहन चप्पल ला पहिन के आथे अउ धुर्रा झर्रावत जाथे।